नमस्कार मु सस्मिता मिश्र ब्लेसिंग टीम ओडिशारू कहूची। आमे जो पुस्तकर आलोचना करुले ताहा हैला जोनाथन लिविंगस्टन सीगल एवं जहार लेखक हेउचंती रिचर्ड बाक एवं यह हेउची द्वितीय अध्याय आउ ऑडियो नंबर 6। ताहले चलंतु पुस्तक भीतर को जिबा। ताहले एईटा हैला स्वर्ग द्वितीय अध्यायर। से भाबिला आउ निज निज उपरे हसिला। एटा किछि भल कथा नथिला कि केही उड़िकी स्वर्गरे दाखिल हेबा पई उपरकु आसे आउ तार छानबिन बा पचरा उचरा आरंभ करि दिए। जमीरु एबे बिल्कुल उपरे बादलठु उपरे से दुई चमकुथिबा समुद्रिक पक्षीमानक सांगरे आसिला। आउ आसिला बेले से देखिला तार निज शरीर से दुई जण पक्षी परी उज्जवल ओ चमकदार दे होई जाइथिला। एईटा सत थिला कि सेई जोनाथन सीगल थिला जे निजर सुनेली आखिर पछरे रहुथिला। हेले ताहार बाहर रूप पूरा पूरी बदली जाइथिला। लागुथिला त सेई सामुद्रिक पक्षीर शरीर परी थिला, हेले से तार पुरुणा काया ठारू ढेर गुणा भल उड़ी पारुथिला। से भाबिला कि अरे मु अधा चेष्टा करी तले जेतिकी सबुठु भल दिन मानकर मुकाबलारे दुई गुणा बेगरे उड़ी पारिबी आउ दुई गुणा प्रदर्शन करि पारिबी। तार धला पंख एबे चमकुथिला आउ डेणा चांदीर मजा होइतिबा पत्र परी चिक्कण ओ निर्मल बनी जाइथिला। से खुशीर सह से सब विषय शिखिबा आउ नुआ डेणार ताकत आनिबा आरंभ करिदेला। 250 मील प्रति घंटा बेगरे ताकु अनुभव हैला कि से समान स्तर उड़ीबा बा अधिकतम गति जाके पहुँची जाउथिला। 273 गतिरे से भाबिला कि सेतिकी बेगरे से उड़ुथिला जेतिकी से उड़ी पारिबो। आउ ताकु हल्कासा निराश भी हैला। नुआ शरीर जेतिकी करि पारिबो तार गोटे सीमा थिला। आउ समान स्तर वाला उड़ान मुकाबलारे पुरुणा रेकर्डरू बहुत तेज थिला। एइटा एमती एक सीमा थिला जहार पीछा छड़ाइबा पई ताकु बहुत परिश्रम करिबाकु पड़िबो। से भाबिला स्वर्गरे किछि सीमा दरकार नाही। बादल हटिगला। तार सांग माने ताकु डाकिकी कहिले तुमको स्वागत जोनाथन। आउ पवनरे कुआडे उभा होइगले। से समुद्र उपरे उड़ुथिला गोटे भंगारुजा कूल पाखकु। बहुत कम सामुद्रिक पक्षी पवन बेगरे उपरे उड़ुथिले दूर उत्तर दिगकु। आउ किछि सामुद्रिक पक्षी भी उड़ुथिले। नुआ दृश्य, नुआ भावना, नुआ प्रश्न। एते कम सामुद्रिक पक्षी कौन पाई? स्वर्गरे सामुद्रिक पक्षी मानकर दल उपरे दल हवा कथा। आउ मु एते थकी जाइछि कि से भी हठात स्वर्गर सामुद्रिक पक्षी केबे थकंती नहीं ना सुअंती एमती कुहंती समस्ते। एइटा से कोठी शुणिथिला। पृथ्वी उपरे तार जीवनर स्मृति झरी जाउथिला। धरती एमिति गोटे जागा थिला से बहुत किछि शिखी जाइथिला सेठी। हेले तार स्मरण शक्ति टिके लिभि आसुथिला। हेई पारे खाइबा पई लढ़िबा उड़ीबा आउ बहिष्कृत हबार किछि मामला नथिला। समुद्र तटरे दर्जने सामुद्रिक पक्षी ताको देखा करिबाकु आसिले, हेले केही गोटे शब्द भी कलेनी। से खाली एया अनुभव कला सेठी तार स्वागत थिला आउ से ही तार घर। एइटा ता पई गोटे बड़ दिन थिला। एमिति दिन जहार सूर्योदय ताको मने भी रुहंती। से सागर कूଳରେ ओह्लेइबा पई मोड़िला। जमीरु गोटे इंच उपरे रोकिबा पई से तार डेणा फड़फड़ कला आउ आस्ते कि बालिकु आसीगला। आउ अन्य सामुद्रिक पक्षी भी ओह्लेइले, हेले सेमानक भितरु केही जणे भी डेणा फड़फड़ कलेनी। से तांकर उज्जवल डेणा मेला कले पवन साथीरे आसीगले। पुणी केमिति सेमाने निजर परकु बुलेइले आउ ठीक सेही मुहूर्तरे रहीगले। जेबे सेमानक पाद जमीकु आसी लागिगला सुंदर नियंत्रण थिला। हेले जोनाथन एते थकी जाइथिला कि से ताको रिपीट भी करि पारु नथिला। सेही कूଳରେ ठिया ठिया किछि शब्द न कही से सोईगला। आगको जोनाथन देखिला कि एही जगारे उड़ान बाई जेतिकी शिखिबा पई थिला आउ ए जीवन रे जहा तार पछरे रही जाइथिला, हेले गोटे अंतर साथीरे एठिकार जो सामुद्रिक पक्षी माने थिले सेमाने तारि परी भाबुथिले। सेमानक मध्यरे समस्त जीवन रे किछि बड़ कामको हाथକୁ नबा पई सेतिरे महारत हासिल करुथिले। जहा सेमाने करिबाकु चाहुथिले आउ से काम थिला उड़ीबा। सेमाने शानदार पंखेरु थिले। समस्ते
ଆଉ ସେମାନେ ସବୁଦିନ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଉଡ଼ିବାରେ ଅଭ୍ୟାସ କରୁଥିଲେ। ଉଡ଼ିବା ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇଥିବା ଯେତିକି ସବୁ ଟେକ୍ନିକ୍କୁ ସେ ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ ଆଉ ପରୀକ୍ଷା ବି କରୁଥିଲେ। ଗୋଟେ ଲମ୍ବା ସମୟ ଯାକେ ଜୋନାଥନ୍ ସେ ଦୁନିଆକୁ ଭୁଲି ଯାଇଥିଲା ଯେଉଁଠୁ ସେ ଆସିଥିଲା। ସେ ଜାଗାରେ ଯେଉଁଠି ଦଳ ନିଜର ଡେଣାକୁ ଖାଲି ଖାଇବା ଖୋଜିବା ଆଉ ସେଥିପାଇଁ ନିଜ ଭିତରେ ଲଢ଼ିବାରେ ଉପଯୋଗ କରୁଥିଲେ, ଆନନ୍ଦ ପାଖରୁ ଆଖି ବନ୍ଦ କରି ରହୁଥିଲେ। ହେଲେ କେବେ କେବେ କିଛି ସମୟ ତାର ମନେ ପଡ଼ିଯାଉଥିଲା। ଦିନେ ସକାଳେ ସେ ଦୁନିଆ ତାର ମନେ ପଡ଼ିଗଲା ନିଜର ପ୍ରଶିକ୍ଷଣ ସାଥିରେ ବାହାରକୁ ଆସିଥିଲା ଆଉ ତାର ସିକୁଡ଼େଇ ହୋଇଥିବା ଡେଣା ସାଥିରେ ଗୋଲ ଗୋଲ ବୁଲିକି ଗୋଟେ ରାଉଣ୍ଡ ଶେଷ କରି କୂଳରେ ଆରାମ କରୁଥିଲା। ସମସ୍ତେ କୋଉଠି? ସେଲିବନ୍ ସେ ଡାକ ଛାଡ଼ିଲା। କାହାକୁ କିଛି ନ ପଚାରି ଶବ୍ଦ ବିନା କେବଳ ନିଜର ବିଚାର ଜଣେ ଆଉ ଜଣକୁ ପହଞ୍ଚାଇଥିଲେ ସେ ସହଜ ମାଧ୍ୟମରେ ଯାହାକୁ ଏଠିକାର ପକ୍ଷୀ ଚିଲେଇ ଆଉ କାଉ କାଉ ଜାଗାରେ ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ। ଏଠି ଆମ ପରି ଆଉ କାହିଁକି ନାହାନ୍ତି? ଆରେ ଯେଉଁଠୁ ମୁଁ ଆସିଛି ସେଠି ତ ହଜାର ହଜାର ସାମୁଦ୍ରିକ ପକ୍ଷୀ ଅଛନ୍ତି, ମୁଁ ଜାଣିଛି। ସେଲିବନ୍ ନିଜ ମୁଣ୍ଡ ହଲେଇଲା। ମୋତେ ତ ଖାଲି ଗୋଟେ ଉତ୍ତର ଦେଖାଯାଉଛି ଜୋନାଥନ୍, କି ତୁମ ଲକ୍ଷ୍ୟରେ ଗୋଟେ ପକ୍ଷରୁ। ଆମ ଭିତରୁ ବହୁତ ଜଣ ଧୀରେ ଧୀରେ ଆଗକୁ ବଢ଼ିଛନ୍ତି। ଆମେ ଗୋଟେ ଦୁନିଆରୁ ସେମିତି ବା ଆଉ ଗୋଟେ ଦୁନିଆକୁ ଯାଉ। ତତ୍କାଳ ଏହା ଭୁଲିକି ଆମେ କେଉଁଠୁ ଆସିଛୁ, ବିନା ଏହା ଜାଣିକି ଆମେ ଯାଉଛୁ କେଉଁଠିକି, ଖାଲି ସେଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ବଞ୍ଚୁ। କ'ଣ ତୁମକୁ କିଛି ଜଣାଅଛି ଆମେ କେତେ ଜନ୍ମ ପାଇଁ ଅଛୁ? ଯେବେ ପ୍ରଥମ ଥର ଏହା ବିଚାର ଆସିଲା କି ଜୀବନରେ ଖାଲି ଖାଇବା ଆଉ ଲଢ଼ିବା ଅଥବା ଦଳର ତାକତ କିଛି ଆଉ ବି ଅଛି? 100 ଜନ୍ମ ଜୋନାଥନ୍, ନା 10,000 ଜନ୍ମ? ପୁଣି ଏହାପରେ ପୁଣି 100 ଜନ୍ମ ଆହୁରି, ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଏହା ଶିଖିବା ଆରମ୍ଭ ନ କରୁ କି ପୂର୍ଣ୍ଣତା ବୋଲି କିଛି ଜିନିଷ ଅଛି, ପୁଣି ଯିବ ପୁଣି 100 ଜନ୍ମ। ଆଉ ଏହି ବିଚାରକୁ ପହଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଜୀବନରେ ଆମର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ପୂର୍ଣ୍ଣତା ପ୍ରାପ୍ତ କରିବା ତଥା ତାକୁ ସାମ୍ନାକୁ ଆଣିକି ଦେଖେଇବା। ଏହି ନିୟମ ଏବେ ବି ଆମ ଉପରେ ଲାଗୁ ହେଉଛି। ଆମେମାନେ ଏହି ଦୁନିଆରେ ଯାହା ଶିଖୁ ତାହାରି ମାଧ୍ୟମରେ ଆମର ଆଗକୁ ଯେଉଁ ସଂସାର ହେବ ଆମେ ତାକୁ ବାଛୁ। କିଛି ଶିଖିବା ଆଉ ଆମକୁ ଏଇ ଦୁନିଆକୁ ହେବା ଠିକ୍ ଏହାପରି ହେବ। ଜିତିବା ଆଉ ପଛରେ ଛାଡ଼ିବା ପାଇଁ ସେଇ ସୀମା ଆଉ ଭାରି ବୋଝ। ସେ ତାର ଡେଣାକୁ ଟାଣି ପବନ ବେଗରେ ଉଡ଼ିବାକୁ ମୋଡ଼ିଲା। ହେଲେ ତୁମେ ଜୋନ୍, ସେ କହିଲା, ଏତେ କିଛି ଗୋଟେ ସମୟରେ ଶିଖିନେଲ କି ତୁମକୁ ଏହି ଜୀବନରେ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ 1000 ଜନ୍ମ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିଲାନି। କ୍ଷଣକ ପାଇଁ ପୁଣି ତୁମେ ପବନରେ ଉଡ଼ିକି ଅଭ୍ୟାସ କରୁଥିଲେ ଗୋଟିଏ ବିନ୍ଦୁରେ ଆପେକ୍ଷ କରି ବୁଲିବା ମୁସ୍କିଲ ଥିଲା। କାହିଁକି ନା ଅଧା ସ୍ଥିତିରେ ଅଧା ଚକ୍କର କାଟିଲା ବେଳେ ଜୋନାଥନ୍କୁ ଓଲଟା ହୋଇ ଭାବିବାକୁ ପଡ଼ୁଥିଲା। ନିଜ ଡେଣାକୁ ଗୋଲାଇକୁ ଓଲଟାଇବା ଆଉ ଏମିତି ଓଲଟାଇବା ଯେ ଯେମିତି ପ୍ରଶିକ୍ଷଣ ସାଥିରେ ଏକଦମ ମିଶି ଯାଉଥିବ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ନମସ୍କାର।